हेलो फ्रेंड, हाय, गुड मॉर्निंग। कैसन बने रहुआ लोग? उम्मीद बा रहुआ लोग बहुत अच्छा होखा। और बसंत पंचमी भी ख़त्म हो चुकल बाटे तो ज़्यादा थकान तो सबके भेल होई, काहे कि कल विसर्जन रहे और इतना ना मतलब कि लइका सबके नाच गाना रहे कि सारा लइका सब थक के अभी तक सुतल बा। और सुबह से ही हम जगावे के कोशिश करत तनी, लेकिन अभी हमर लइका सब कोनो नइखे जागत। देखा तनी कब तक कि लोग सुतत तारे लोग। तब तक फटाफट अपन काम उम ख़त्म कर लेतानी, झाड़ू उड़ू बर्तन उर्तन धो लेतानी। ओकरा बाद में लइका सबके जगावत तानी कि लोग जाई लोग पढ़े कि यहीं सुतल रही लोग। फ्रेंड, अभी देखिए अभी गीतांजलि सुतल बा, काहे कि अभी नी लोग के बहुत नींद आवत ताटे, त इनका के अभी छोड़ देतानी। के कमरा बा। ओ छोटू छोटू महाजन, क्या मेरा बच्चा अभी तक सोया है? क्यों माथा क्यों दर्द कर रहा है? ओए, माथा काहे दर्द कर रहा है हो? बोलो। ओए होए, माथा दर्द करता? मिठू के माथा दर्द करता? अभी भी अबीर लागल बा, माथा दर्द करी ना। एक वजह से ट्यूशन नहीं खिंचाए के? ट्यूशन नहीं जाना है? आ सुबह ज्यादा न चले बा का? कौन न चले बा? कौन न चाहे हो? ओए शिवम, तोरा ट्यूशन जाए के बा तो उठा फटाफट। काहे हो? तोरा पैर दर्द करता? तोर कथी दर्द करता हो? पैर दर्द करता? अच्छा, तो फिर आज भी पढ़ाई ना हुई? बोलो। कितना सोता है जी? चलो आज रेस्ट करिए लो। तो फ्रेंड देखी नहीं, अभी हमर तब तीनों लड़का सुतल बा, काहे कि तीनों लड़का के बहुत ज़्यादा थकान हो गल बा। उम्मीद होके कि रउआ लोग के घर में ऐसा नटखट लड़का सब ना होखी जौन ना के कोनो को सर में दर्द बा, कोनो को पैर में दर्द बा। और जब भी पढ़ाई के समय आवल तो लड़का सबके कोनो ना कोनो बहाना होइए जाले, जेकरा वजह से ट्यूशन काज आज भी हो गल। तो आज हम भी छोड़ देतानी, काहे कि वाकई में लइका सबके ज़्यादा नाच गाना के प्रोग्राम कइले बाटे लइका सा अपने में ही विसर्जन के वक्त। तो एकरा वजह से हमरो भी थोड़ा छोड़े के पड़त ताटे कि वाकई में सबके मतलब थकान हो गेल हुई। आ लइका सबके तो और ना लागल है कि उम्मीद से ज़्यादा कोनो काम करत ताटे। तो फ्रेंड, रउआ लोग कैसन बानी जाई भी कमेंट में बताएम। और बहुत दिन के बाद ब्लॉग वीडियो बनावतानी, तब काहे कि टाइम ना मिलत रहलक हवे। आज सोचने कि आज लइका सर हमरा पता रहलक पहले से कि लइका सब जाई लोग नाही ट्यूशन, एकरा वजह से सोचने कि आज थोड़ा देर उन लोग के लेट से ही जगाएम। और ओकरा बाद में हम मिलतानी नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बहुत बहुत रउआ लोगन के शुभकामनाएं। रउआ लोगन ऐसे ही खुश रही और एक दूसरा में खुशी बांटत रही, एक दूसरे से प्यार मोहब्बत करत रही, एक दूसरा के सपोर्ट करत रही। और रउआ लोगन हमेशा जहाँ भी रही वहाँ खुश रही। रउआ लोगन के सारा दिन ऐसे ही बीतत रहे, हंसी खुशी से बीतत रहे, ये मनोकामना हमरो बाटे। तब तक के लिए प्रणाम।